बलरामपुर जिला के पुटसू गांव म बांध म डूबे से मां बेटी के होइस मौत। गांव म छाइस मातम के लहर। बलरामपुर जिले के पसता थाना क्षेत्र के पुटसू गांव में आज एक गहरा बांध में डूबे से बच्ची और ओकर मां के दर्दनाक मौत हो गिस। ये घटना के बाद पूरा गांव में मातम पसर गे हवे। पसता थाना इलाका के पुटसू गांव में ये घटना सुने बर मिलिस, जब एक मासूम बच्ची ह गोबर फेंके के बाद हाथ धोए बर नजदीक के बांध में गे रिहिस हे, लेकिन अचानक पैर फिसले से ओह बांध के गहराई में चले गिस। बच्ची ला डूबत देख के ओकर मां भी बांध में छलांग लगा दिस, लेकिन दोनों गहरे पानी में जाए से वापिस नहीं आ पाइन। ओमन के जब शव बाहर आइस तो आसपास के इलाका में मातम पसर गे रिहिस हे। स्थानीय पुलिस अधिकारी विश्व दीपक त्रिपाठी ह बताइन कि दोनों के शव ला निकाल करके परिजन मन ला सौंप दे गे हे। तो थाना पसता के गांव पुटसू में जानकारी प्राप्त हुई, सूचना मिली है कि माँ बेटी की डूबने से मृत्यु हुई है, जिसमें प्रारंभिक रूप से जांच में आया है कि पुटसू के पास के ही घर में उनकी बेटी घर का काम करके हाथ धोने के लिए तालाब या बांध पे गई हुई थी, तो उसके पैर फिसला और वो डूबने लगी, तो उनको बचाने के चक्कर में उनकी माँ भी उसी पे डूब गई हैं। इसमें दोनों की बॉडी को रिकवर कर लिया गया है और इनका पीएम कराया जा रहा है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।